जय जोहार संगवारी हो, आप मन के बहुत बहुत स्वागत हे। संगवारी हो, ये वीडियो में आप मन ला जाने ल मिली हमर सियान, हमर पुरखा वीर गुंडाधुर जी के बारे में। तो संगवारी हो, अगर आप मन जानथो तो हमन ला तुरते कमेंट में बताओ, अगर नहीं जानो तो मैं बताऊँ। तो संगवारी हो, हमर के जन्म होय रिहिस हमर बस्तर संभाग में, और कौन से जिला में होय रिहिस तेला आप मन कमेंट में बताओ। तो संगवारी हो, ये बात है 2 फरवरी 1910 के, जब हमर पुरखा संगवारी हो एक ठन आंदोलन शुरुआत करिस, जेकर नाम रिहिस भूमकाल आंदोलन। और ये भूमकाल आंदोलन के संगवारी हो अतना प्रभाव रिहिस हे कि अंग्रेज मन ह पगला गे रहे। संगवारी हो, जब भी ओमन ह पकड़े ल जाए हमर पुरखा ला, तो ओमन ला हमेशा ओकर मन के हाथ खाली रहे, या अगर संगवारी हो कभू घेर भी लेती, तो हमर पुरखा ह अतना जाबाजी से ओकर मन से सामना करे कि ओमन ह वापिस लौट जाए। तो संगवारी हो, ये सबसे अतना परेशान हो गए अंग्रेज मन ह कि एक ठन एक्ट लइसे, जेकर नाम रिहिसे गुंडा एक्ट। और ये गुंडा एक्ट के कारण ही संगवारी हो हमर पुरखा के नाम गुंडाधुर पड़िस, और ओकर असली नाम रिहिस संगवारी हो सोमारू धुरवा। तो संगवारी हो, आप मन सोच सकत हो हमर पुरखा, हमर सियान मन कतना ताकतवर रिहिस हे, कतना जज्बा वाले रिहिस हे, जे अतना क्रांतिकारी रिहिस हे। तो संगवारी हो, आज से आप मन ला कोई भी गुंडा किही, तो आप मन कभू शर्मिंदा महसूस मत करो, काबर कि हमर पुरखा के नाम है। आप मन हमेशा जोश में आहू संगवारी हो हमर गुंडाधुर जी के नाम से। तो इसने जानकारी चाहिए तो हमर पेज ला फॉलो करो। बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़।